जे खेती कइले बा उ न खेती के मरम जाना ताटे। हम मेहरानू चौआ बानी खेती गिरहती कइले बानी पेठा दियलन कि ल खेती गिरहती कइले चलिए हम चलनी बाहरा कहत रही कि देखिन जी बिया हुआ डाल उड़ के अस्थिर कली तो जाइब तो ना कमा लेब तबे न भेज जाई तो रोपनी पानी करवाइब सोहनी उनकरो सोच तो बढ़िए न बा। घर में रहला से काम चली जे बिया तैयार होई ते रोपनी करवाव खाद मरवाव यार कौन करवाव तो नकी बा मेहनत खेती गिरहती करे में। ऐसे भी हमहू घर में रह के का करती बढ़िया हो गई चल गुलम बाहर तो एकरा में खाद मरवा दही पहले कि पानी क दही कुछ समझे नहीं खे आवत। बियावा एकदम नची नची होखल जाता आ हूँ लोग के बिया कोरिया लागता है बोड़े बोड़े लागता टे कौन दवाई मरवैले हड़िया बियाड़ा में। इहे बाकी बढ़िया जामल बा। का हो भौजी का बकना तो हो ए बबुआ हो हाँ बियावा ठीक बा। अब बियावा तार तो वैसन खास ठीक नहीं है शान सुबह लेकिन तार के देखत है कि दिन भर बियावे गोरले रहत का जाने का भइल तो ना यो गोरबा न त कुकुर आके एमे लेवाड़ माजे लगत वसन बिया लेकिन तार सही नहीं खे हाँ। खाद पानी नहीं खुदत का अबे खादे में मरवैले नहीं खी। हाँ तो तारा का पता खेती कैसे होला भैया के विदा क देबू बाहर आ तो तारा से होई ई बतावे एकरा में पानी क दी पानी क के जल्दी खाद मारो 1 हफ्ता के अंदर हो जाई हाँ जाए दो बबुआ तू आइल न तो हमरा के इतना बुद्धियो दे दिहला ना तो के बताए वाला बा हो कि पानी कर खाद मार दवाई डलाई कोई बताए वाला बा सब सोचता कि अपन काम अपने से कैल करी तो हम कैसे अस्थिर रही घर में हो ना अस्थिर मत रह तो पानी उनी जल्दी करा एकरा में हौ देखता हम मेहरानू चौआ हो के अपन कुल काम क घल तनी जा तो हम तो मेहरानू न बनी हम ना करब देखे देखी न होता तू तो मैं काम एकदम ओरियले चलल ही बाड़ू घर से लेके सिवान तक तू देखत रह कैसे खेती या गिरहती करतनी। हाँ कर ठीक बा हम जाती अपना बिया पे घूमे 10 कट्ठा न खेती होत रहे हाँ। 1 बीघा असो कैले बनी पर से 2 बीघा करियो करब हो देखत न रहिया जियत रहम न त करब आ मर जाई त दचिया के चले जाई त का करब कुछ करब तना जल्दी मर जीबू दूसरा के मुआ देबू तू हम जाते अपना बिया पे ये मर देत नहीं कहाँ जात हो मरवावे खाद मरवा जतड़ा जा चलो हो जा तनी चिलगोजर कहाँ आ जाके कह देतनी कि ये बबुआ बियड़ा पटा दो आ बियड़ा पाट जाई न तो खाद मरवा देहिब तो 15 दिन खातिर अस्थिर हो जाइब जौन काम करे के बा त झटपट कर। आई हो दादा पूरा गांव में घूम के कह दिहनी कौनो तैयार नहीं खसन होखत मारे खातिर ऐसे ना मुँह बौले रहलसन के फलाना वो भौजी का करतड़ू पार्टी ओटी ना देबू अरे खाए खातिर तो मुँह सभी कोई बौले रहता देखी बाड़न की ना ए रवि फेंक दे गिलास बे मर दे अबे नींबू पानी पियते बानी नींबू पानी पिया तो तब का पी लो नहीं हो बबुआ ना हमारा प्यास नहीं खेला का कहत हो ले ला फायदा करी हर्जा ना करी नहीं हो जरा बरियाई प्यास नहीं खेला बरियाई देबो ना करब तब का पीटत रहलू मरो वहीं खातिर ना हो ई उम्र दे कहीं का हमार मेहरारू नहीं खे तो का होता तोहार मारे जाइब ए बाबा चला हम पैसा देता नहीं मेहरारू से का मतलब है तेरी की जय सारावा कहीं का यही के कहल जाला जवानी में आग लग गइल बा तू पानियों में आग लगा देबू पानी में आग लगा देबू हाँ ऊ का ए भैया तार सिस्टम खराब बा
बताओ कि घरे खोज तड़ू मरद सबका दुआरी दुआरी जाके कह तड़ू कि चल हाँ हो अब कल नहीं फिरेंगी बूढ़ा लेना के बाबूजी चली ना आई हो दादा बुढ़वो नो कने कुछ छोड़त हाँ हो नहीं का जानत बूढ़ावाने के तो मारत मारत एक्सपीरियंस बा ए भैया तो जा और ये नियो बूढ़ बाना एगो जरल दादा बाना जा उनकर के जा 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 बूढ़ा ले हाँ वो राती में बिना चप्पल के बिना टारच के चलत रहना है तब तो ए बाबा छोड़ा ना अब का वहाँ लोग कहाँ विदा करता हुआ तू बटले ना बड़ा तू पैर लुकवा घूमत रहू जो भाई करे अबे लागला ई जई लोग सुई देवे के परी को तार लेके लेके बढ़नो दुगो दूगो हाँ ए बाबा चला हो चलो कम से कम तो बे मर्दे मेरा सुनी बाबा लो जी एकदम साफ हुए हो का चलो तार मौगिल कह देता नी ओ दादा तलाक दियो बुका यही तरह कस्टमरों केयर के फोन आवेला त मेरा रूने से बोले रिसत ने सब कले ले कौन सा होती है फोन कइले बिया तो वो से कहे के मार होई सुना तलाक वाला कुछ नहीं चलो हम कह देता नी कि मरवा खातिर लिया के जाता नी रवि के आ पैसा देता नी अबे तार भातार जानी त का चास दोखर कद की ना त उ तो कहबे कइल हवन कि जो देख कौन बेटा तो सन गांव में तो मरवा ले ओ सारा मौगे ना बा हमारा बस के बात नहीं खे ढेर नहीं खे हो ढेर नहीं खे ना तनकिया आसी बाटे सिर्फ एक बीघा के बिया डलले बानी ओ तनी में मारे के बाटे ए सारा बा कहीं का तू सुखले खेत हेंगवा बतड़ू सुत कहेला ना कि बियार में पानी क देले बानी आ खाद मारे के बा हाँ बिया में खादे मारे के बा हो तबेले मारवावे के बा मारवावे के बा एने सारा फीलिंग जाग गइल हमार क्वेश्चन फिलिंग चुमा ले वाला जा सर दे लेके आव के कर मौगी के मारब तोहारा ले उ कर तुम पैसा नहीं देता दोनों दिह का चुमा से खुश बड़ा था चला मार देते नहीं ते दुआरी पर थोड़े हाँ जहाँ मारब तहाँ सब लथेरे बड़ा ना चुमा तब- देबो तो तू हमार खाद मरब हम लेब ना मर दे कहता ना तू नियत के गंदा बड़ा हो हम जानते हैं कि तू निक बड़ा हम ब्लाउजो खोली ना एग्जाम खोलते हो खबर ऐसे बात थोड़े बा सारा कहीं का 450 रुपया लेब हो तनी बिया में खाद मारा ई आय दादा परसल मरले रहे कि हाथ में रिएक्शन कर रहे मैं हाथ में फोकाचा कबर रहे हम तार मारी चलतरी ना बस ना के बात नहीं भगवा। के। देबू तो बोला ना होता ना हम तार का पैसा देते 400 जा खोजा बूढ़ पुरनिया के इनकर बिया में खाद मारे चल ऐसा ही जीव थाकल बस सारा काम कर कर मिजाज थाक ना जाता कंपनी में काम कर लेकिन गांव में काम मत कर सारा 8 बजे बोलावत तमसन आ 7 बजे रात ले खटावत तमसन आ पैसा के नाम पर 500 धरावत तमसन अब वो 10 दिन दुआर खाँचे के पड़ता तब है पैसा मिलता का करब काम ना करब तो वो दिक्कत बा आ करत रह तो पैसो फंस जाता केनियो से जी बाचे वाला नहीं के आ दिल्ली मुंबई में काम करत रह तो महीने महीने पैसा मिलता ए भाई के हो हां भानी आ हे जे सामान आइबू तब ना पता चली कि के हो हम के मतलब नाम ना हो बैठा रवे खाया नहीं जी बैठाई जन देखो जे हमरा द्वार पर आवेला ना ओकरा के हम बैठाई नहीं चौकी काहे खातिर लगल बा थगोनी जी पूरा गांव घूम गई हां काहे पूरा गांव घुमतलू अरे मारे बाबे खातिर जी पागल मेहरारू ना नहीं हो रव बैठले ना बानी हाँ हमारा जिम्मा कौन काम में इस समय हो चली ना हमर मार दी ई का कहतलू हो ना भगलू यही तरह बोलो जाला गलती बोलता नहीं छड़े बड़ू का ई का कहता नहीं जी तार भातार नहीं मारे वाला कि दूसरा से कहतलू कि चल ना मार दी बाहर बड़ा न त न दौड़े के पड़ी तो यही से बेचैनी छैले बका हाँ जी बेचैन बनी अब बात 76 मेहरा बड़ू हो भातार ना रही तो केहू से मारावत फिरबू लोग हाँ। का कही हो हाय हो भगवान पूछा नहीं जी ओहो सारा ओइसने बना कहलन कि जो फलाना कह दे मार दी हन एकर मतलब सरवा मौगा ना मरत तहार बाटे मेहरारू के छूट दे दिल बाकी जे जेकरा से मन के ओकरा से मारवाउल करी बूढ़ सियान जवान लइका केहू से मारवा लेबू सुनी जे भेटाई ओकर से मरवाई बो जन्नी काल करवैनी छेदिले कहनी कि कद
आज हो गल मार लायक तो कहली कि चलो घूम घूम के कहली अब कोई नहीं के भेटा तबे न जो चल करवावो तड़ू मरवावो तड़ू इकर भाषा हमारे समझ में नहीं खे आवत। 6 दिन ले कहमी पानी करे के बियाड़ा में तो उ कह दियलन और खाद मारवावे खातिर जोह चलतनी ठीक है चली मार दी हम बियाड़ा में खदिया धा तोरी के जय हो तो इहे बतिया कह के बियाड़ा में खाद मारे चले कह चली बियाड़ा में खाद मार दी तो कहते हमार मार दी तो अरे हमारा मारे के बाटे बियाड़ा में जी ना तो कहतनी बियाड़ा के नाम ले थये नहीं खो कहीं दूसरे मार लगे से तो दिमागवा फरे से पकड़ एटराम कहीं का एकदम साफा एकदम बोले के लोग सब सब सीखनी मुद्दा के बात कर सब गलती नहीं बोलते का सही बोलता हूँ चलिए हमारा मार दी तो मार दी से ले जाके घर में सही हो जाओ दिमाग तार काम नहीं करता चली तनी ये आके कॉलेज रहते कि चलिए हमारे बियाड़ा में खाद मारे को चल के मार दी तो कोनो जायज बात रहा अब ये कहीं अनरगढ़ नाजायज बात बतिया तलू कि केहू के मुंड खराब हो जाई। अच्छा तो मारे जानी ना हाँ हम कितना जाने के बियाड़ा में हम खाद मरले बनी कि आज नवाई बा तो चली 100 रुपया ले ही चली 200 रुपया ले तो दे पक्का। हाँ जी तब तो एक बार फ्रूटी के काम हो जाई 5 रुपया और बढ़ा दिए चिकनों का हो जाई। फ्रूटी पीने का हाँ रुआ का हो जाई पियन तबे आदमी जी हम चली हम खाए के जीना जनी पी के ना जीना देखो भोजन के साथ साथ पानी जरूरी बा। अरे मुँह पर डालल ठीक बा फुसलावा तनी पटावल तो जमता हो एक पीस लागत तू एकदम भौकाल काट देबो पूरा गांव में घूमू तो कुकुर के छोड़ छोड़ बिलारो पीछे पड़ दी हस ये क्या कहतन जी चली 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 मेहरारू के खेती करे में बड़ा भार पड़त है। अरे का करो जी भार पड़ता था हाँ सुनी ना कि तार भतार 20,000 रुपया महीना छापाता बाहर में जाके 30,000 30,000 हाँ तो कुछ दिन में पूरा गांव घर में टार दी सब कोई के सब दिन दुखे करब जेकर भातार 30,000 रुपया महीना छापता ओकर मेहरारू इहर और घूमत फिरतिया ई ठीक लागता। एगो नाम चरवाहा रख लेबू काम काज करे वाला माने केहू जतना के जरूरते ना पड़ी बहरवो करिया घरवो करिए मौका महल तोहरो करी। और सतावा के देखा तनी उ तो चैन से रहते नहीं खसन मर्द मेहरा अनुकूल है एगो हम करते तो का करतन जी जा अपन खेती अपन मती तहार मन आजकल आदमी पैसा बचावे के चक्कर में कुछ कर लेता ना चली होत सवेरे ना मरबू ए ना जी संजय के मार दी हैं रात हो जाई तो दिक्कत ना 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 कोनो दिक्कत ना ढेर नहीं खे बस 2-3 लौर मारे के बा चल जब खुश बाड़ू उतने पर तब मार दी खेतों में मार दे घरों में मार दे का फ्रूटी है हाँ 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 अच्छा जल्दी मंगाइबू ना? हमारे पास हाथ मरियन का हाँ जी आई आई हाँ हाँ आई ई ना के कह के फिर पलट मत जई हो सुनी उल्टन पलटन ना हनी मांगा के धैले रह एगो गिलास तन के नमकीन चल हमारा तो देरी नहीं लगी तो मार बेड़ा पे ले चलेगा नहीं बियाड़ा पर ना हो अब वो घरी अब लौके लगी तो मार के पहले खेत में खा तब मार दे फ्रूटी फिर काम गबड़ा जाए। अच्छा चलिए आई चलो